<laughs> हाणे जेकॾहिं हिकिड़ो पाण ॿियो राइटेंंगल ट्राइंगंगल ठाहियूं मिसाल तौरु राइटेंंगल ट्राइंगंगल तव्हांखे कहिड़े बि शेप में मिली सघे थो कहिड़े शेप में मतिलबु कॾहिं कॾहिं हीअं अजीब ऐं ग़रीब शिकल में बि तव्हांखे मिली सघे थो पर अगरि हिकिड़ी एंगल नाइंटी जी आहे मिसाल तौरु ही नाईंटी आहे त पोइ बसि राइट एंंगल ट्राइंगंगल थी वियो हाणे हिन मिसाल तौरु तव्हांखे ॿई एंगल्स मिलियल आहिनि हिते एल्फा हाँ हि नाइंटी के सामू हिखे तिसाल तौर एट सेंटीमीटर कर मिसाल तौर एक्स सेंटीमीटर कर मिसाल तौर वाय सेंटीमीटर ठीक है करा भी नाला थी कड़ी भी मेयरमेंट थी सी ते अगर इनमें तेग्नॉमेट्रिक रेशियोस मालूम करना है या त तव्हां एल्फा जे हिसाब सां मालूम कंदा या त बीटा जे हिसाब सां मालूम कंदा तव्हां चाहियो त ॿिन्ही जे हिसाब सां मालूम करे सघो पर एट अ टाइम हिकिड़े एंगल जे हिसाब सां ई मालूम थींदा हाणे मिसाल तौर अगर अगरि अगर असां रेंडमली विचां विचां अगरि को असां टेगनामेट्रिक रेशोस मालूम करियूं था मिसाल तौर कॉस बीटा मालूम करियूं था हाणे पहिरीं ॻाल्हि त तव्हांखे कॉस जो फार्मुला ख़बर हुजे कॉस जो फार्मुला हूंदो आहे बेस हाणे इहो थी वियो कॉस्ट जो सामूला हाणे बेस जेको आहे उहो असां कंदासीं बीटा जे हिसाब सां हाणे हीअ रही बीटा हाणे बीटा जे हिसाब सां बेस कहिड़ो थींदो हाणे बीटा जे साम्हूं जेका साइड हूंदी थी वई परपेंडिकुलर हाणे एक्स जेको आहे इहो बीटा जे हिसाब सां परपेंडिकुलर आहे ऐं वरी बीटा जे हिसाब सां हीअ जी पासे वारी साइड आहे इहा थी बेस वाय अपानिपाठन्यूस तो हुई एट सेंटीमीटर यो थ रेषो कॉस बीटा जो हाँ सागे नमूने से सा अगर अस मिसाल तौर कॉस एल्फा त मालूम करें कॉस एल्फा फामिलो तो वही उन्द कि भाई बेसअ अपान हिपाथिन्यूस बी जो को इस्तेमाल पे करें बेस ला बेसअपान हिपाठन्यूस हाँ एल्फा जिस अगर तुम वेंदा तो बेस जो है सो यानी इतने जो को बीटा के हिसाब से बेस हुए हो बीटा जे पासे में ई बेस हुयो बीटा जे साम्हूं ई परपेंडिकुलर हुयो हाणे एल्फा जे साम्हूं जेको हीउ वाए आहे हाणे इहो एल्फा जो परपेंडीकुलर थी वेंदो बाक़ी एल्फा जे हिसाब सां हाणे ही हीअ एक्स जेको उहो थी वेंदो बेस बाक़ी हिपाटन्यूस त ई एट रहंदो हाणे मिसाल तौरु तव्हां कोसेक अल्फा मालूम कयो था कोसेक अल्फा त हाणे तव्हांखे पहिरीं कोसेक अल्फा जो फार्मुला यादि हुजे कोसेक रेसिप्रोकल आहे साइन जो ऐं साइन जो जेको फॉर्मुला हूंदो आहे उहो हूंदो आहे परपेंडिकुलर अपॉन हिपाटीन्यूस त कोसेक जो थी वेंदो हिपाटिन्यूस अपॉन परपेंडिकुलर त हाणे हेपाटिन्यूज़ त हुई एट ई आहे हिन में बाक़ी परपेंडीकुलर असां हलंदासीं एल्फा जे हिसाब सां एल्फा जो परपेंडिकुलर चेक करियो एल्फा जे साम्हूं साइड साम्हूं वारी साइड खे चइबो आहे परपेंडिकुलर त इहो थी वियो एट अपान वाए इहो मिली वियो असांखे कोसेक एल्फा तव्हां कहिड़ो बि मालूम करे सघो था अगरि तव्हां मुंहिंजा बीटा मालूम करियो था जो तव्हांखे पहिरीं फामुला यादि हुजे परपेंडीकुलर अपान बेस ठीकु आहे त हाणे बीटा जो परपेंडिकुलर खपे बेस खपे त बीटा जे साम्हूं ॾिसी वञो छा थी परपेंडिकुलर ऐं बाक़ी जेको बीटा जे पासे वारो है यो थी जो बेस ईअं तव्हां कहिड़े बि ट्राइंगल मा टिगामैट्रिक रेशियोस जेके से मालूम करे सघो